75वें सुतैंतरता दिवस उप्पर तुसें सभनें गी ते दुनिया भरै च भारत गी प्यार करने आह्ले, लोकतंत्र गी प्यार करने आह्ले सभनें गी मतियां-मतियां शुभकामनां। अज्ज आजादी दे अमृत महोत्सव दे इस पावन पर्व उप्पर मुल्ख अपने सभनें सुतैंतरता सेनानियें गी राष्ट्र रक्षा च अपने आपै गी दिन-रात खपाने आह्ले, बलिदान देने आह्ले वीर वीरांगनाएं गी अज्ज मुल्ख नमन करै करदा ऐ। आजादी गी जन आंदोलन बनाने आह्ले पूजनी बापू होन जां आजादी लेई अपना सब किश न्यौछावर करने आह्ले नेताजी सुभाष चंद्र बोस, भगत सिंह, चंद्रशेखर आजाद, बिस्मिल ते अशफाक उल्ला खान जनेही महान क्रांतिवीर होन, झांसी दी रानी लक्ष्मी बाई होन जां तूर दी रानी छिन्नम्मा होन जां रानी गाइदिनलियू होन जां असम च मातंगिनी हाजरा दा पराक्रम होऐ, देसै दे पैह्ले प्रधानमंत्री पंडित नेहरू जी होन, देसै गी इकजुट राष्ट्र च बदलने आह्ले सरदार वल्लभ भाई पटेल होन, भारत दे भविक्ख दी दिशा तैऽ करने आह्ले, रस्ता तैऽ करोआने आह्ले बाबा साहेब अंबेडकर हुंदे सनै मुल्ख हर व्यक्ति गी, हर व्यक्तित्व गी अज्ज चेता करा करदा ऐ। मुल्ख इ'नें सभनें महापुरुशें दा कर्जदार ऐ। भारत ते बहुरत्ना वसुंधरा ऐ ते भारत दे हर कोने च, हर कालखंड च अनगिनत लोक आए, जिंदे नांऽ बी शायद इतिहास दी तरीख च नेईं होङन। ऐसे अनगिनत लोकें इस मुल्ख गी बनाया ऐ, अग्गें बधाया बी ऐ। में ऐसे हर व्यक्तित्व दा वंदन करना, उंदा अभिनंदन करना। भारत ने सदियें तकर मातृभूमि, संस्कृति ते आजादी आस्तै संघर्ष कीता ऐ। गुलामी दी कसक, आजादी दी ललक इस मुल्ख ने सदियें तकर कदें नेईं छोड़ी। जित्त हार औंदे रेह् न, पर मन मंदरै च बसे दे आजादी दियां मेदां ओह् कदें खत्म नेईं होन दित्तियां। अज्ज इ'नें सभनें महापुरुशें, सदियें दे संघर्ष दे महापुरुश, उ'नें सभनें गी बी प्रणाम करने दा समें ऐ ते ओह् सब्भै प्रणाम दे हकदार बी हैन। कोरोना वैश्विक महामारी, इस महामारी च साढ़े डाक्टर, साढ़ी नर्सां, साढ़े नीम मैडिकल अमले, साढ़े सफाई कर्मी, वैक्सीन बनाने च जुटे दे साढ़े साइंसदान होन, सेवा भावना कन्नै जुड़े दे करोड़ें देशवासी होन, जिनें इस कोरोना दे समें च पल-पल जनसेवा च समर्पित कीता ऐ, ओह् बी साढ़े सभनें दे वंदन दे हकदार न। अज्ज बी मुल्ख दे किश इलाकें च हाड़ ऐ, ल्हास पस्सियां बी पेइयां न, तकलीफ देने आह्ली खबरां बी औंदियां न। केईं खेतरें च लोकें गी बड़ी मुश्कल बी ऐ। ऐसे समें च केंद्र सरकार होऐ, राज्य सरकारां होन, सब्भै उं'दे कन्नै किस तरीके कन्नै अज्ज खड़ोती दियां न। अज्ज इस आयोजन च भारत च भारत दी युवा पीढ़ी जिन्नै भारत दा नांऽ रोशन कीता ऐ, ऐसे साढ़े एथलीट, साढ़े खडारी अज्ज साढ़े दरम्यान न। ओह् जित्थै न, सामनै बैठे दे न। में अज्ज देशवासियें गी, जेह्ड़े इत्थै मौजूद न, उ'नेंगी बी, ते हिंदुस्तान दे कोने-कोने च जेह्ड़े इस समारोह च मौजूद न, उ'नें सभनें गी में आखना जे साढ़े खडारियें दे सम्मान च आओ, किश पल ताड़ियां बजाइयै उं'दा सम्मान करचै। भारत दी सेना दा सम्मान, भारत दी युवा पीढ़ी दा सम्मान, भारत गी गौरव दोआने आह्ले युवाएं दा सम्मान। मुल्ख दे करोड़ें देशवासी अज्ज ताड़ियें दी गड़गड़ाहट दे कन्नै साढ़े इ'नें जवानें दा, देसै दी युवा पीढ़ी दा गौरव करा करदे न, सम्मान करा करदे न। खडारियें, खास तौर उप्पर अस एह् गर्व कन्नै आखी सकने आं जे उ'नें साढ़ा दिल गै नेईं जित्तेआ ऐ, सगुआं उ'नें औने आह्ली पीढ़ियें गी बी, भारत दी युवा पीढ़ी गी बी प्रेरित करने दा बड़ा बड्डा कम्म कीता ऐ। मेरे प्यारे देशवासियो, अस आजादी दा जश्न मनाने आं, पर बंड दा दर्द अज्ज बी हिंदुस्तान दे कलेजे गी छल्ली करा करदा ऐ। एह् पिछली सदी दी सभनें शा बड्डी त्रासदी चा इक ही। आजादी दे बाद इ'नें लोकें गी बड़ी तौले गै भुलाई दित्ता गेआ। कल गै भारत ने इक भावनात्मक फैसला लैता ऐ। हुनै थमां हर ब'रे 14 अगस्त गी विभाजन विभीषिका स्मृति दिवस दे रूपै च चेता कीता जाग। जेह्ड़े लोक बंड दे बेल्लै गैर मनुक्खी हालात थमां गुजरे, जि'नें जुल्म बर्दाश्त कीते, जि'नेंगी सम्मान दे कन्नै खीरी संस्कार तगर नसीब नेईं होआ, उ'नें लोकें गी, उ'नें लोकें दा साढ़े चेतें च जींदा रौह्ना बी उन्ना गै जरूरी ऐ। आजादी दे 75वें स्वतंत्रता दिवस पर विभाजन विभीषिका स्मृति दिवस दा तय होना ऐसे लोकें गी हर भारतवासी दी तरफा आदर कन्नै श्रद्धांजलि ऐ। मेरे प्यारे देशवासियो, तरक्की दी बत्तै पर बधै करदे साढ़े मुल्ख दे सामने ते दुनिया च पूरी मनुक्ख जाति दे सामने कोरोना दा एह् समें बड़ी बड्डी चुनौती दे रूपै च आया ऐ। भारतवासियें बड़े संयम कन्नै, बड़े सबर एह्दे कन्नै इस लड़ाई गी लड़ेआ बी ऐ। इस लड़ाई च साढ़े सामने नेकां चुनौतियां हियां, पर हर खेतर च असें देशवासियें गैर मामूली रफ्तार कन्नै कम्म कीता ऐ। साढ़े साइंसदानें, साढ़े उद्यमियें दी ताकत दा गै एह् नतीजा ऐ जे भारत गी वैक्सीन आस्तै अज्ज कुसै होर मुल्ख उप्पर असेंगी निर्भर नेईं होना पेआ। तुस कल्पना करो, पल भर सोचो, जेकर भारत दे कोल अपनी वैक्सीन नेईं होंदी तां केह् होंदा? पोलियो दी वैक्सीन हासल करने च साढ़े किन्ने ब'रे लंघी गे हे। इन्ने बड्डे संकट च जिसलै पूरी दुनिया च महामारी होऐ तां असेंगी वैक्सीन कि'यां मिलदी? पर भारत गी शायद मिलदा जां नेईं मिलदा ते कुसलै मिलदा। पर अज्ज गौरव कन्नै आखी सकने आं जे दुनिया दा सभनें शा बड्डा टीकाकरण कार्यक्रम साढ़े देसै च चला करदा ऐ। 54 करोड़ थमां मते लोक, 54 करोड़ थमां मते लोक वैक्सीन दी खुराक लेई चुके दे न। कोविन जनेही ऑनलाइन बवस्था, डिजिटल सर्टिफिकेट देने दी बवस्था अज्ज दुनिया गी आकर्शित करा करदी ऐ। महामारी दे समें भारत जिस चाल्ली कन्नै 80 करोड़ देशवासियें गी म्हीने तकर लगातार मुफ्त अन्नदाना देइयै उं'दे गरीब दे घरै दी चु'ल्ल गी बाली रक्खेआ ऐ, एह् बी दुनिया आस्तै इक हैरानगी बी ऐ ते चर्चा दा विशे बी ऐ। एह् गल्ल स्हेई ऐ जे होरनें मुल्खें दे मुकाबले भारत च घट्ट लोक संक्रमित होए न। एह् बी स्हेई ऐ जे दुनिया दे मुल्खें दी आबादी दे मुकाबले च भारत च अस बद्धोबद्ध मात्रा च अपने बसनीकें गी बचाई सके आं, पर एह् साढ़े आस्तै पिट्ठ थपथपाने दा विशे नेईं ऐ, संदोख हासल करियै सोई जाने दा विशे नेईं ऐ। एह् आखना जे कोई चुनौती नेईं ही, एह् साढ़े अपने विकास दी अग्गै दी बत्तै गी बंद करने आह्ली सोच बनी जाग। दुनिया दे समृद्ध मुल्खें दे मुकाबले च साढ़ी बवस्थां घट्ट न। दुनिया दे कोल समृद्ध मुल्खें कश जो ऐ, ओह् साढ़े कश नेईं ऐ। पर इ'नें जतनें दे बावजूद बी, ते दूई बक्खी साढ़े इत्थै आबादी बी मती ऐ, दुनिया दे मुकाबले च बड़ी आबादी ऐ ते साढ़ी जीवन शैली बी किश बक्खरी गै ऐ। सारे जतनें दे बाद बी किन्ने गै लोकें गी अस बचाई नेईं सके, किन्ने गै बच्चें दे सिरें पर कोई हत्थ फेरने आह्ला चली गेआ। उसी दुलारने, ओह्दी जिद्द पूरी करने आह्ला चली गेआ। एह् पीड़, एह् तकलीफ म्हेशां कन्नै रौह्ने आह्ली ऐ। मेरे प्यारे देशवासियो, हर देसै दी विकास जातरा च इक समें ऐसा औंदा ऐ जिसलै मुल्ख अपने आपै गी नमें सिरे थमां परिभाशित करदा ऐ, अपने आपै गी नमें संकल्पें दे कन्नै अग्गें बधांदा ऐ। भारत दी विकास यात्रा च बी अज्ज ओह् समें आई गेआ ऐ। 75 ब'रें दे मौके गी असें इक समारोह तगर गै सीमित नेईं रक्खना ऐ। असें नमें संकल्पें गी बुनियाद बनाना ऐ, नमें संकल्पें गी लेइयै चली पौना ऐ। इत्थुआं शुरू होइयै अगले 25 ब'रें दी यात्रा, जिसलै अस आजादी दी शताब्दी मनागे, नमें भारत दे सृजन दा एह् अमृतकाल ऐ। इस अमृतकाल च साढ़े संकल्पें दी सिद्धि असेंगी आजादी दे 100 ब'रें तगर लेइयै जाग, गौरवपूर्ण तरीके कन्नै लेइयै जाग। अमृतकाल दा लक्ष्य ऐ भारत दे नागरिकें आस्तै समृद्धि दे नमें शिखरें दा बनना। अमृतकाल दा लक्ष्य ऐ इक ऐसे भारत दा निर्माण जित्थै सुविधाएं दा स्तर ग्रां ते शैह्र गी बंडने आह्ला नेईं होऐ। अमृतकाल दा लक्ष्य ऐ इक ऐसे भारत दा निर्माण जित्थै बसनीकें दे जीवन च सरकार बेवजह दखल नेईं देऐ। अमृतकाल दा लक्ष्य ऐ इक ऐसे भारत दा निर्माण जित्थै दुनिया दी हर आधुनिक ढांचागत सुविधा होऐ, अस कुसै कोला बी घट्ट नेईं होचै। इ'यै करोड़ें बद्धे देशवासियें दा संकल्प ऐ। पर संकल्प तदूं तगर पूरा नेईं होंदा ऐ जिसलै तगर संकल्प दे कन्नै मेह्नत ते पराकाष्ठा दी, मेह्नत ते पराक्रम दी पराकाष्ठा नेईं होऐ। इस करियै असेंगी साढ़े सभनें संकल्पें गी मेह्नत ते पराक्रम दी पराकाष्ठा करियै सिद्ध करियै गै रौह्ना ऐ। ते एह् सुखने, एह् संकल्प अपनी सीमाएं दे पार सुरक्षित ते समृद्ध दुनिया आस्तै बी असरदार योगदान न। अमृतकाल 25 ब'रें दा ऐ, पर असें अपने लक्ष्यें गी हासल करने आस्तै इन्ना लम्मा इंतजार बी नेईं करना ऐ। असें हुनै थमां जुटी जाना ऐ। साढ़े कश गुआने आस्तै इक पल बी नेईं ऐ। इ'यै समें ऐ, स्हेई समें ऐ। साढ़े देसै गी बी बदलना होग ते असेंगी इक बसनीक दे नाते अपने आपै गी बी बदलना गै होग। बदलोंदे जुगै दे मताबक असेंगी बी अपने आपै गी ढालना होग। सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, इस्सै श्रद्धा दे कन्नै अस सब्भै जुटी चुके दे आं। पर अज्ज लाल किले दे कोटे परा ऐलान करै करना, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास ते हून सबका प्रयास साढ़े सभनें लक्ष्यें दी प्राप्ति आस्तै बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ। जंदे 7 ब'रें च शुरू होई दी नेकां योजनाएं दा लाह् करोड़ें गरीबें गी उं'दे घरें तगर पुज्जा ऐ। उज्ज्वला थमां लेइयै आयुष्मान भारत दी एह् ताकत अज्ज देसै दा हर गरीब जानदा ऐ। अज्ज सरकारी योजनाएं दी रफ्तार बधी ऐ, ओह् तैह् लक्ष्यें गी हासल करै करदी ऐ। पैह्ले दे मुकाबले च अस बड़ी तेजिया कन्नै बड़ा अग्गै बधा ऐ, पर छड़ी गल्ल इत्थें पूरी नेईं होंदी। हून असेंगी सैचुरेशन तगर जाना ऐ, पूर्णता तगर जाना ऐ। 100% ग्राएं च सिड़कां होन, 100% परोआरें दा बैंक खाता होऐ, 100% लाभार्थियें कश आयुष्मान भारत दा कार्ड होऐ, 100% योग्य व्यक्तियें कश उज्ज्वला योजना ते गैस कनैक्शन होन, सरकार दी बीमा योजना होऐ, पैंशन योजना होऐ, आवास योजना कन्नै असें हर उस माह्नुऐ गी जोड़ना ऐ जेह्ड़े ओह्दे हकदार न। 100% दा मूड बनाइयै चलना ऐ। अज्जै तोड़ी साढ़े इत्थै कदें ओकड़े साथियें दे बारे च नेईं सोचेआ गेआ जेह्ड़े रेह्ड़ी लांदे न, फड़ी पर बैठियै, फुटपाथ पर बैठियै सम्यान बेचदे न, ठेला चलांदे न। हून इ'नें साथियें गी स्वनिधि योजना दे राहें बैंकिंग बवस्था दे कन्नै जोड़ेआ जा करदा ऐ। जि'यां असें बिजली 100% घरें तगर पुजाई, जि'यां असें 100% घरें च शौचालयें दे निर्माण दा प्रमाणिक जतन कीता, उ'आं गै असें हून योजनाएं दे सैचुरेशन दा लक्ष्य लेइयै अग्गें बधना ऐ ते एह्दे आस्तै असें समें सीमा बड़ी दूरै दी नेईं रक्खनी ऐ। असें किश गै ब'रें अंदर अपने संकल्पें गी पूरा करना ऐ। देसै गी अज्ज हर घर जल, हर घर जल मिशन गी लेइयै तेजी कन्नै कम्म करा करदा ऐ। मिगी खुशी ऐ जे जल जीवन मिशन दे छड़े 2 ब'रें अंदर 4.5 करोड़ कोला मते परोआरें गी नल से जल मिलना शुरू होई गेआ ऐ। पाइप कन्नै पानी मिलना शुरू होई गेआ ऐ। करोड़ें माताएं भैनें दा आशीर्वाद, इ'यै साढ़ी पूंजी ऐ। इस 100% दा सभनें शा बड्डा लाह् एह् होंदा ऐ जे सरकारी योजना दे लाह् थमां कोई वंचित नेईं रौंह्दा। जिसलै सरकार एह् लक्ष्य बनाइयै चलदी ऐ जे असें समाज दे खीरी रींग च जेह्ड़ा व्यक्ति खड़ोते दा ऐ, ओह्दे तगर पुज्जना ऐ, तां ना कोई फर्को-फर्की होई सकदी ऐ ते ना गै भ्रष्टाचार दी गुंजाइश रौंह्दी ऐ। मेरे प्यारे देशवासियो, देसै दे हर गरीब, हर व्यक्ति तगर पोषण पुजाना बी सरकार दी प्राथमिकता ऐ। गरीब महिलां, गरीब बच्चें अंदर कुपोषण ते जरूरी सतदार खुराक दी कमी उं'दे विकास च बड्डी रुकावट बनदी ऐ। इसी दिखदे होई एह् तैऽ कीता गेआ ऐ जे सरकार अपनी बक्ख-बक्ख योजनाएं तैह्त जेह्ड़े चौल गरीबें गी दिंदी ऐ, उसी फोर्टिफाई करग, गरीबें गी पोषण युक्त चौल देग। राशन दी हट्टी पर मिलने आह्ले चौल होन, मिड डे मील च जागतें गी मिलने आह्ले चौल होन, ब'रे 2024 तगर हर योजना दे राहें मिलने आह्ला चौल फोर्टिफाई करी दित्ता जाग। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज मुल्ख च हर गरीब तगर बेहतर सेह्त सुविधा पुजाने दा अभियान बी तेज रफ्तार कन्नै चला करदा ऐ। एह्दे आस्तै मैडिकल शिक्षा च जरूरी बड्डे-बड्डे सुधार बी कीते गे न। प्रिवेंटिव हैल्थ केयर पर बी उन्ना गै ध्यान दित्ता गेआ ऐ। कन्नै-कन्नै देसै च मैडिकल सीटें च बी बड़ा बाद्धा कीता गेआ ऐ। आयुष्मान भारत योजना तैह्त देसै दे ग्रां-ग्रां तगर म्यारी सेह्त सेवां पुजाइयां जा करदियां न। जल औषधि योजना दे राहें गरीब गी, दरम्याने तबके गी सस्ती दवाइयां उपलब्ध करोआइयां जा करदियां न। अजें तगर 75,000 कोला मते सेह्त ते आरोग्य केंद्र बनाए जाई चुके दे न। हून ब्लाक स्तर उप्पर खरे अस्पतालें ते आधुनिक लैबार्टरियें दे नैटवर्क उप्पर खास तौर उप्पर कम्म कीता जा करदा ऐ। बड़ी तौले देसै दे हजारें अस्पतालें कश अपने आक्सीजन प्लांट बी होङन। मेरे प्यारे देशवासियो, 21मीं सदी च भारत गी नमीं उंचाई पर पुजाने आस्तै भारत दी समर्थ दा स्हेई इस्तेमाल, पूरा इस्तेमाल, एह् समें दी मंग ऐ, बड़ा जरूरी ऐ। एह्दे लेई जेह्ड़ा वर्ग पिच्छे ऐ, जेह्ड़े इलाके पिच्छे न, उं'दा हत्थ फगड़ना गै होग। बुनियादी जरूरतें दी चिंता दे कन्नै गै दलितें, पछड़ें, आदिवासियें, सामान्य वर्ग दे गरीबें आस्तै आरक्षण यकीनी बनाया जा करदा ऐ। उ'नें हाल च गै मैडिकल शिक्षा दे खेतर च कुल भारती कोटे च ओबीसी वर्ग गी आरक्षण दी बवस्था बी कीती गेई ऐ। संसद च कानून बनाइयै ओबीसी कन्नै जुड़ी दी सूची बनाने दा अधिकार राज्यें गी देई दित्ता गेआ ऐ। मेरे प्यारे देशवासियो, जि'यां अस एह् यकीनी बना करने आं जे समाज दी विकास यात्रा च कोई माह्नू पिच्छे नेईं रेही जा, कोई तबका नेईं रेही जा, उ'आं गै देसै दा कोई हिस्सा, देसै दा कोई कोना बी पिच्छे नेईं रौह्ना लोड़चदा। विकास सभनें दा होना चाहिदा। विकास हर कुसै तगर पुज्जने आह्ला होना चाहिदा। विकास समावेशक होना चाहिदा। देसै दे ऐसे खेतरें गी अग्गें आह्नने आस्तै पिछले 7 ब'रें च जेह्ड़े हीले कीते गे न, हून उ'नेंगी होर तेजी देने दी दिशा च अस अग्गें बधै करने आं। साढ़ा पूर्वी भारत, पूर्वोत्तर, जम्मू कश्मीर, लद्दाख समेत पूरा हिमालय दा खेतर होऐ, साढ़ी समुंदरी बैल्ट जां फ्ही आदिवासी इलाके होन, एह् भविक्ख च भारत दे विकास दा, भारत दी विकास यात्रा दा बड़ा बड्डा आधार बनने आह्ले न। अज्ज पूर्वोत्तर च कनेक्टिविटी दा नमां इतिहास लिखेआ जा करदा ऐ। एह् कनेक्टिविटी दिलें दी बी ऐ ते ढांचागत सुविधाएं दी बी ऐ। बड़ी तौले पूर्वोत्तर दे सभनें राज्यें दी राजधानियें गी रेल सेवा कन्नै जोड़ने दा कम्म पूरा होने आह्ला ऐ। एक्ट ईस्ट पालिसी दे तैह्त अज्ज पूर्वोत्तर, बंगलादेश, म्यांमार ते दक्खन पूर्वी एशिया कन्नै बी जुड़ा करदा ऐ। जंदे ब'रें दरान जेह्ड़े जतन होए न, उं'दी वजह करी अस पूर्वोत्तर च स्थाई रमानदारी लेई श्रेष्ठ भारत दे निर्माण आस्तै उत्साह नेकां गुणा बधे दा ऐ। पूर्वोत्तर थमां जित्थै सैलसफा, रोमांच आह्ला सैलसफा, जैविक खेती, हर्बल मेडिसिन, आयल पाम, एह्दी समर्थ बड़ी बड्डी मात्रा च ऐ। असेंगी पूरी चाल्ली इस समर्थ गी निखारना होग, देसै दी विकास यात्रा दा हिस्सा बनाना होग ते असें एह् कम्म अमृत काल दे किश द्हाकें च गै पूरा करना ऐ। सभनें दी समर्थ गी उचित मौके देना, इ'यै लोकतंत्र दी असल भावना ऐ। जम्मू होऐ जां कश्मीर, विकास दा संतुलन हून जमीन पर नजरी आवा करदा ऐ। जम्मू कश्मीर च गै हदबंदी कमीशन दा गठन होई चुके दा ऐ ते भविक्ख च विधानसभा चुनाएं लेई बी त्यारियां चला करदियां न। लद्दाख बी विकास दी अपनी बड़ी मती संभावनाएं आह्ली बक्खी अग्गें बधा करदा ऐ। इक बक्खी लद्दाख आधुनिक ढांचागत सुविधाएं दा निर्माण हुंदा दिक्खा करदा ऐ ते दूई बक्खी सिंधु सेंट्रल यूनिवर्सिटी लद्दाख गी उच्च शिक्षा दा हायर एजुकेशन दा केंद्र बी बना करदी ऐ। 21मीं सदी दे इस द्हाके च भारत ब्लू इकानमी दे अपने जतनें गी होर तेजी देग। असें एक्वाकल्चर दे कन्नो-कन्नी सीवीड दी खेती च जेह्ड़ियां नमियां संभावनां बना करदियां न, उ'नें संभावनाएं दा बी पूरा लाह् ठुआना ऐ। डीप ओशन मिशन समुंदर दी बड़ी मती संभावनाएं गी तपाशने दी साढ़ी महत्वाकांक्षा दा सबूत ऐ। जेह्ड़ी खनिज संपदा समुंदरै अंदर छप्पी दी ऐ, जेह्ड़ी थर्मल ऊर्जा समुंदरै दे पानी च ऐ, ते ओह् देसै दे विकास गी नमीं बुलंदी देई सकदी ऐ। देसै दे जेह्ड़े जिलें आस्तै एह् मन्नेआ गेआ हा जे एह् पिच्छे रेही गे न, असें उं'दियें मेदें गी बी जगाया ऐ। देसै च 110 कोला मते आकांक्षी जिले, एस्पिरेशनल जिलें च शिक्षा, सेह्त, पोशन, शिड़क, रोजगार कन्नै जुड़ी दी नेकां योजनाएं गी तरजीह् दित्ती जा करदी ऐ। इं'दे चा नेकां जिले साढ़े आदिवासी इलाकें च न। असें इ'नें जिलें बश्कार विकास दी इक तंदरुस्त मुकाबलेबाजी दा इक उत्साह पैदा कीता ऐ। एह् आकांक्षी जिले भारत दे होरनें जिलें दी बरोबरी तगर पुज्जन, उस दिशा च तेज मुकाबलेबाजी चलै करदी ऐ। मेरे प्यारे देशवासियो, अर्थ जगत च पूंजीवाद ते समाजवाद, एह्दी चर्चा ते बड़ी होंदी ऐ, पर भारत सहकारवाद पर बी बल दिंदा ऐ। सहकारवाद साढ़ी परंपरा, साढ़े संस्कारें दे बी मुजब ऐ। सहकारवाद, जेह्दे च जनता जनार्दन दी सामूहिक ताकत दा अर्थ बवस्था दी चालक ताकत दे रूपै च ड्राइविंग फोर्स बनै, एह् देसै दी जमीनी सतह दी अर्थ बवस्था आस्तै इक अहम खेतर ऐ। कोऑपरेटिव कानून ते जंजाल आह्ली इक बवस्था नेईं ऐ, सगुआं कोऑपरेटिव इक भावना ऐ, कोऑपरेटिव इक संस्कार ऐ, कोऑपरेटिव इक सामूहिक चलने दी मनोप्रवृत्ति ऐ। उं'दा सशक्तिकरण होऐ, एह्दे आस्तै असें बक्खरा मंत्रालय बनाइयै इस दिशा च कदम ठुआया ऐ ते राज्यें दे अंदर जेह्ड़े सहकारी खेतर च उ'नेंगी जिन्ना मता बल देई सकचै, ओह् बल देने आस्तै असें एह् गैं पुट्टी ऐ। मेरे प्यारे देशवासियो, इस द्हाके च असेंगी ग्राएं च नमीं अर्थ बवस्था दे निर्माण आस्तै पूरी ताकत लानी होग। अज्ज अस अपने ग्राएं गी तेजी कन्नै तब्दील होंदा दिक्खै करने आं। पिछले किश ब'रें च ग्राएं तगर शिड़कें ते बिजली दी सुविधाएं गी पुजाने दे जतन रेह् न। ओह् पूरा समें साढ़ा रेहा। पर हून ग्राएं गी ऑप्टिकल फाइबर नेटवर्क डेटा दी ताकत पुज्जा करदी ऐ, इंटरनेट पुज्जा करदा ऐ। ग्राएं च बी डिजिटल उद्यमी त्यार होआ करदे न। ग्राएं च जेह्ड़ी साढ़ी आप सहायता ग्रुप कन्नै जुड़ी दियां 8 करोड़ कोला मतियां भैनां न, ओह् इक कोला बधियै इक उत्पाद बनांदियां न। इं'दे उत्पादें गी देसै च ते विदेश च बड्डा बजार मिलै, एह्दे लेई हून सरकार ई-कॉमर्स मंच बी त्यार करग। अज्ज जिसलै मुल्ख वोकल फॉर लोकल दे मंत्र दे कन्नै अग्गै बधा करदा ऐ, तां एह् डिजिटल मंच महिला आप सहायता ग्रुप दे उत्पादें गी देसै दे दूर दरेडे इलाकें च बी ते विदेशें च बी लोकें कन्नै जोड़ग ते उं'दा फल बड़ा विस्तृत होग। कोरोना दे दरान देसै ने टैक्नोलाजी दी ताकत ते साढ़े साइंसदानें दी समर्थ ते उं'दी वचनबद्धता गी दिक्खेआ ऐ। देसै दे हर खेतर च साढ़े देसै दे साइंसदान बड़ी सूझ-बूझ कन्नै कम्म करा करदे न। हून समें आई गेआ ऐ जे अस अपने कृषि खेतर च बी साइंसदानें दी समर्थ ते उं'दे सुझाएं गी बी साढ़े कृषि सैक्टर च जोड़चै। हून अस मता इंतजार नेईं करी सकदे ते असें एह्दा पूरा लाह् बी ठुआना ऐ। एह्दे कन्नै देसै गी खाद्य सुरक्षा देने दे कन्नै फल, सब्जियां ते अनाज दा उत्पादन बधाने च बड़ी बड्डी मदाद मिलग ते अस दुनिया तगर पुज्जने आस्तै अपने आपै गी मजबूती कन्नै अग्गें बधागे। इ'नें जतनें दे दरम्यान कृषि सैक्टर दी इक बड़ी बड्डी चुनौती आह्ली बक्खी बी ध्यान देना ऐ। एह् चुनौती ऐ ग्रां दे लोकें दे कोल घट्ट होंदी जिमीं। बधदी आबादी दे कन्नै परोआर च जेह्ड़े बंटवारे होआ करदे न, ओह्दी बजह करी करसानें दी जिमीं छोटी, छोटी, छोटी थमां छोटी होंदी जा करदी ऐ। देसै दे 80% कोला मते करसान ऐसे न जिं'दे कोल 2 हैक्टर थमां बी घट्ट जिमीं ऐ। जेकर अस दिखचै तां 100 चा 80 करसान उं'दे कोल 2 हैक्टर थमां बी घट्ट जिमीं, यानी देसै दा करसान इक चाल्ली कन्नै लौह्का करसान ऐ। पैह्ले जेह्ड़ी देसै च नीतियां बनियां, उं'दे च इ'नें लौह्के करसानें गी जिन्नी प्राथमिकता देनी चाहिदी ही, उं'दे पर जिन्ना ध्यान केंद्रित करना चाहिदा हा, ओह् रेही गेआ। हून देसै च इ'नें लौह्के करसानें गी ध्यान च रखदे होई कृषि सुधार कीते जा करदे न, फैसले लैते जा करदे न। फसल बीमा योजना च सुधार होऐ, एमएसपी गी डेढ़ गुणा करने दा बड़ा म्हत्तवपूर्ण फैसला होऐ, लौह्के करसानें गी करसान क्रेडिट कार्ड कन्नै सस्ती दर कन्नै बैंक थमां कर्ज मिलने दी बवस्था होऐ, सोलर पावर कन्नै जुड़ी दियां योजनां खेतरें तगर पुजाने दी गल्ल होऐ, किसान उत्पादक संगठन होऐ, एह् सारे जतन लौह्के करसानें दी ताकत बधाङन। औने आह्ले समें च ब्लाक स्तर तगर वेयरहाउस दी सुविधा कायम करने दा बी अभियान चलाया जाग। हर लौह्के करसानें दे निक्के-निक्के खर्च गी ध्याना च रखदे होई पीएम किसान सम्मान निधि योजना चलाई जा करदी ऐ। 10 करोड़ थमां मते करसान परोआरें दे बैंक खातें च अजें तगर 1.5 लक्ख करोड़ थमां मती रकम सिद्धे उं'दे खातें च जमा करोआई दित्ती गेई ऐ। लौह्का करसान हून साढ़े आस्तै साढ़ा मंत्र ऐ, साढ़ा संकल्प ऐ। लौह्का करसान बने देसै दी शान। लौह्का करसान बने देसै दी शान। एह् साढ़ा सुखना ऐ। औने आह्ले ब'रें च असें देसै दे लौह्के करसानें दी सामूहिक ताकत गी होर बधाना होग। नमियां सुविधां देनियां होङन। अज्ज देसै दे 70 कोला मते रेल रूटें पर किसान रेल चलै करदी ऐ। किसान रेल लौह्के करसानें गी अपने उत्पाद दा घट्ट कीमत, ट्रांसपोर्टेशन दा खर्चा घट्ट होऐ, एह्दे पर दूर दरेडे दे इलाकें च इस आधुनिक सुविधा दे कन्नै अपने उत्पाद पुजाई सकदा ऐ। कमलम होऐ जां शाही लीची, भूत जोलोकिया मिर्च होऐ जां काला चौल जां हल्दी, नेकां उत्पाद दुनिया दे बक्ख-बक्ख मुल्खें च भेजे जा करदे न। अज्ज देसै गी खुशी होंदी ऐ जिसलै भारत दी मिट्टी च पैदा होई दी चीजें दी खुशबू देसै दे अलग-अलग मुल्खें तगर पुज्जा करदी ऐ। भारत दे खेतरें थमां निकली दियां सब्जियां ते खाने-पीने दा सम्यान कन्नै अज्ज दुनिया दा सोआद बना करदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, कि'यां अज्ज ग्राएं दी समर्थ गी बनाया जा करदा ऐ, ओह्दी इक मिसाल ऐ स्वामित्व योजना। अस सब्भै जानने आं जे ग्राएं च जमीन दी कीमत दा केह् हाल होंदा ऐ। जमीन पर उ'नेंगी बैंकें थमां कोई कर्जा नेईं मिलदा ऐ, आपूं जमीन दे मालिक होने दे बावजूद बी, की जे ग्राएं च जमीनें दे कागद उप्पर केईं-केईं पीढ़ियें थमां कोई कम्म नेईं होआ ऐ। लोकें दे कोल एह्दी बवस्था नेईं ऐ। इस स्थिति गी बदलने दा कम्म अज्ज स्वामित्व योजना करा करदी ऐ। अज्ज ग्रां-ग्रां हर इक घरै दी, हर जमीन दी ड्रोन दे राहें मैपिंग होआ करदी ऐ। ग्रां दी जमीनें दे डेटा ते संपत्ति दे कागद ऑनलाइन अपलोड होआ करदे न। एह्दे कन्नै ना छड़ा ग्राएं च जमीन कन्नै जुड़े दे विवाद खत्म होआ करदे न, सगुआं ग्रां दे लोकें गी बैंक थमां सखल्लें दुआर कर्जा बी मिलने दी बवस्था निर्मित होई ऐ। ग्रां गरीब दी जमीनें, ग्रां गरीब दी जमीनें विवाद दा नेईं, विकास दा आधार बनन। मुल्ख अज्ज इस दिशा च बधै करदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, स्वामी विवेकानंद जी जिसलै भारत दे भविक्ख दी गल्ल करदे हे, अपनी अक्खीं दे सामने मां भारती दी भव्यता दा जिसलै ओह् दर्शन करदे हे, उसलै ओह् आखदे हे, जित्थें तगर होई सके अतीत आह्ली बक्खी दिक्खो, पिच्छे जेह्ड़ा चिर नूतन झरना बगा करदा ऐ, पिच्छे जेह्ड़ा चिर नूतन झरना बगा करदा ऐ, पिच्छे जेह्ड़ा चिर नूतन झरना बगा करदा ऐ, आकंठ ओह्दा जल पियो। ते ओह्दे बाद स्वामी विवेकानंद जी दी बी खासियत, ओह्दे बाद सामने आह्ली बक्खी दिक्खो, अग्गें बधो ते भारत गी पैह्ले थमां बी केईं मता उज्ज्वल, महान, श्रेष्ठ बनाओ। आजादी दे इस 75वें ब'रे च साढ़ी जिम्मेदारी ऐ जे हून अस देसै दे असीम समर्थ उप्पर विश्वास करदे होई अग्गें बधचै। असेंगी मिलियै कम्म करना होग। नई जनरेशन इंफ्रास्ट्रक्चर आस्तै असेंगी रलियै कम्म करना होग। वर्ल्ड क्लास मैन्युफैक्चरिंग आस्तै असेंगी मिलियै कम्म करना होग। कटिंग एज इनोवेशंस आस्तै असेंगी मिलियै कम्म करना होग न्यू एज टैक्नोलाजी आस्तै। मेरे प्यारे देशवासियो, आधुनिक दुनिया च तरक्की दी बुनियाद आधुनिक इंफ्रास्ट्रक्चर उप्पर खड़ी हुंदी ऐ। एह् दरम्याने तबके दी जरूरतें, आसें मेदें गी बी पूरा करदे न। कमजोर इंफ्रास्ट्रक्चर दा बड़ा बड्डा नुकसान विकास दी रफ्तार गी बी हुंदा ऐ, शैह्री दरम्याने तबके गी बी हुंदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, इस्सै गल्ल गी समझदे होई जल, थल, नभ, हर खेतर च देसै ने गैर मामूली रफ्तार ते स्तर उप्पर कम्म करियै दस्सेआ ऐ। नमें जलमार्ग, वाटरवेज होन, नमीं-नमीं थाह्रें गी सी प्लेन कन्नै जोड़ना होऐ, देसै च बड़ी तेजी कन्नै कम्म चलै करदा ऐ। भारती रेलवे बी तेजी कन्नै आधुनिक अवतार च ढलै करदी ऐ। देसै ने संकल्प लैते दा ऐ जे आजादी दे अमृत महोत्सव दे, तुसेंगी पता होग जे असें इस आजादी दे अमृत महोत्सव गी 75 हफ्तें तगर मनाना तय कीता ऐ। 12 मार्च थमां शुरू होआ ऐ ते 2023 15 अगस्त तगर इसगी चलना ऐ। उत्साह कन्नै अग्गें बधना ऐ। इस करियै देसै ने इक बड़ा म्हत्तवपूर्ण फैसला लैता ऐ। आजादी के अमृत महोत्सव दे इ'नें 75 हफ्तें च, इ'नें 75 हफ्तें च 75 वंदे भारत ट्रेनें देसै दे हर कोने गी आपूं चें जोड़ा करदियां होङन। अज्ज जिस रफ्तार कन्नै देसै च नमें एयरपोर्ट दा निर्माण होआ करदा ऐ, उड़ान योजना दूर-दराज दे इलाकें गी जोड़ा करदी ऐ, एह् शानदार ऐ। अज्ज अस दिक्खा करने आं जे कि'यां बेहतर एयर कनेक्टिविटी लोकें दे सुखने गी नमीं उड़ान दिंदी ऐ। मेरे प्यारे देशवासियो, भारत गी आधुनिक इंफ्रास्ट्रक्चर दे कन्नै गै इंफ्रास्ट्रक्चर निर्माण च होलिस्टिक अप्रोच, इंटीग्रेटेड अप्रोच अपनाने दी बड़ी लोड़ ऐ। भारत औने आह्ले किश गै समें च प्रधानमंत्री गति शक्ति, गति शक्ति दा नेशनल मास्टर प्लान, उसगी देसै दे सामने करोड़ें देशवासियें दे सुखने दे कन्नै बड्डी योजना लेइयै अस तुं'दे सामने औने आह्ले आं, उसगी शुरू करने आह्ले आं। 100 लक्ख करोड़, 100 लक्ख करोड़ थमां बी मते दी एह् योजना लक्खें नौजवानें आस्तै रोजगार दे नमें मौके लेइयै औने आह्ली ऐ। गति शक्ति साढ़े देसै आस्तै इक ऐसा नेशनल इंफ्रास्ट्रक्चर मास्टर प्लान होग, जेह्ड़ा पूरे पराते ढांचागत विकास दी नींह् रक्खग। साढ़ी अर्थव्यवस्था गी इक इंटीग्रेटेड ते होलिस्टिक पाथवे देग। हून अस दिक्खने आं जे साढ़े ट्रांसपोर्ट दे साधनें च कोई तालमेल नेईं हुंदा। गति शक्ति साइलोस गी तोड़ग। भविक्ख दे रस्तें कन्नै इ'नें सभनें रोड़ें गी जिन्नियां मुश्कलां न, उ'नेंगी हटाग। एह्दे कन्नै आम मनुक्खै लेई यात्रा दा समें च बी कमी औग ते साढ़े उद्योग दी उत्पादकता होर बी बधग। गति शक्ति साढ़े मकामी मैन्युफैक्चरर्स गी वैश्विक मुकाबलेबाजी करने च बी बड़ी बड़ी मदाद करग ते एह्दे कन्नै भविक्ख दे आर्थिक जोन दे निर्माण दी नमियां संभावनां बी विकसित होङन। अमृतकाल दे इस द्हाके च रफ्तार दी शक्ति भारत दे कायाकल्प दी बुनियाद बनोग। मेरे प्यारे देशवासियो, विकास दी बत्तै पर अग्गें बधदे होई भारत गी अपनी मैन्युफैक्चरिंग ते निर्यात दौनें गी बधाना होग। तुसें दिक्खेआ ऐ, हुनै किश ध्याड़े पैह्लें गै भारत ने अपने पैह्ले स्वदेशी एयरक्राफ्ट कैरियर आईएनएस विक्रांत गी समुंदरै च आजमाइश आस्तै तुआरेआ ऐ। भारत अज्ज अपना लड़ाकू ज्हाज बना करदा ऐ, अपनी पनडुब्बी बना करदा ऐ। गगनयान बी अंतरिक्ष च भारत दा झंडा लहराने आस्तै त्यार होआ करदा ऐ। एह् स्वदेशी मैन्युफैक्चरिंग च साढ़ी समर्थ गी उजागर करदा ऐ। कोरोना दे बाद उब्भरी दी नमीं आर्थिक हालात च मेक इन इंडिया गी स्थापत करने आस्तै देसै ने उत्पादकता कन्नै जुड़े दे इंसेंटिव दी बी घोशणा कीती ऐ। इस योजना कन्नै जेह्ड़े बदलाव आवा करदे न, ओह्दी मिसाल इलैक्ट्रॉनिक मैन्युफैक्चरिंग सैक्टर थमां ऐ। 7 साल पैह्ले अस लगभग 8 बिलियन डॉलर दे मोबाइल फोन इंपोर्ट, यानी आयात करदे हे। हून इंपोर्ट ते बड़ा ज्यादा घटेआ ऐ। अज्ज अस 3 बिलियन डॉलर दे मोबाइल फोन निर्यात बी करा करने आं। अज्ज जिसलै अस साढ़े मैन्युफैक्चरिंग सैक्टर गी रफ्तार देआ करने आं, तां असें एह् ध्यान रक्खना ऐ जे अस भारत च जो बनाचै, ओह्दे कन्नै अस बेहतरीन म्यार दे कन्नै वैश्विक मुकाबलेबाजी च टिकचै ते होई सकै ते इक कदम होर अग्गें बधचै। एह् त्यारी करनी ऐ ते वैश्विक बजारै गी असें लक्ष बनाना ऐ। देसै दे सभनें मैन्युफैक्चररें गी में गुजारिश करियै आखना जे साढ़े मैन्युफैक्चरर्स गी इस गल्लै गी कदें नेईं भुल्लना होग जे तुस जेह्ड़े उत्पाद बाह्र भेजदे ओ, ओह् छड़े तुं'दी कंपनी आसेआ बनाए गेदे छड़ा इक पुर्जा नेईं ऐ, इक उत्पाद नेईं ऐ। ओह्दे कन्नै भारत दी पंछान जुड़ी दी होंदी ऐ, भारत दी प्रतिश्ठा जुड़ी दी होंदी ऐ, भारत दे करोड़ें बद्धे लोकें दा विश्वास जुड़े दा होंदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, में इस करियै मैन्युफैक्चरर्स गी आखना, तुं'दा हर इक उत्पाद भारत दा ब्रांड एम्बेसडर ऐ। जिसलै तगर ओह् उत्पाद इस्तेमाल च आह्नेआ जंदा रौह्ग, उसी खरीदने आह्ला आखग, बड़े गर्व कन्नै आखग, सीना चौड़ा करियै आखग, "हां, एह् मेड इन इंडिया ऐ।" एह् मिजाज चाहिदा ऐ। हून तुं'दे मनै च दुनिया दे बजारै च छाई जाने दा सुखना होना लोड़चदा ऐ। इस सुखने गी पूरा करने आस्तै सरकार हर चाल्ली कन्नै तुं'दे कन्नै खड़ोती दी ऐ। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज देसै च बक्ख-बक्ख सैक्टर ते देसै दे लौह्के शैह्रें च बी, टीयर 2, टीयर 3 सिटीज च बी नमें-नमें स्टार्टअप बना करदे न। उं'दी भारती उत्पादें गी अंतर्राश्ट्री बजारै च जाने दी बड़ी बड्डी भूमिका बी ऐ। सरकार अपने इ'नें स्टार्टअप्स दे कन्नै पूरी ताकत दे कन्नै खड़ोती दी ऐ। उ'नेंगी आर्थिक मदाद देनी होऐ, टैक्स च छूट देनी होऐ, उं'दे आस्तै नियमें गी सौखा बनाना होऐ, सब किश कीता जा करदा ऐ। असें दिक्खेआ ऐ, कोरोना दे इस कठन समें च हजारें बद्धे, हजारें नमें स्टार्टअप्स उब्भरियै सामनै आए न। बड़ी कामयाबी कन्नै ओह् अग्गें बधै करदे न। कल्लै दे स्टार्टअप अज्जै दे यूनिकॉर्न बनै करदे न। इं'दी मार्केट वैल्यू हजारें करोड़ रपें तगर पुज्जा करदी ऐ। एह् देसै च नमें किस्मै दे वेल्थ क्रिएटर्स न। एह् अपने अनोखे विचारें दी ताकत कन्नै अपने पैरें पर खड़े होआ करदे न, अग्गें बधा करदे न ते दुनिया च छाई जाने दा सुखना लेइयै चलै करदे न। इस द्हाके च भारत दे स्टार्टअप्स, भारत दे स्टार्टअप इकोसिस्टम, इसगी अस पूरी दुनिया च सर्वश्रेष्ठ बनागे। असें इस दिशा च कम्म करना ऐ, असें रुकना नेईं ऐ। मेरे प्यारे देशवासियो, बड्डे बदलाव आह्नने आस्तै, बड्डे सुधार आस्तै सियासी इच्छा शक्ति, पॉलिटिकल will दी जरूरत होंदी ऐ। अज्ज दुनिया दिक्खै करदी ऐ जे भारत च सियासी इच्छा शक्ति दी कोई कमी नेईं ऐ। सुधारें गी लागू करने आस्तै गुड ते स्मार्ट गवर्नेंस चाहिदी ऐ। अज्ज दुनिया इस गल्लै दी बी गवाह ऐ जे कि'यां भारत अपने इत्थै गवर्नेंस दा नमां ध्याऽ लिखा करदा ऐ। अमृतकाल दे इस द्हाके च अस अगली पीढ़ी दे सुधारें गी ते ओह्दे च साढ़ी प्राथमिकता होग बसनीकें गी जो किश मिलना लोड़चदा, जेह्ड़ी सेवा दस्तयाबी ऐ, ओह् खीरी माह्नुऐ तगर, खीरी व्यक्ति तगर, बगैर झिझक, बगैर कठिनाई कन्नै उसगी पुज्जे। देसै दे पूरे पराते विकास आस्तै लोकें दे जीवन च सरकार ते सरकारी प्रक्रियाएं दा बेवजह दखल खत्म करना गै होग। पैह्ले दे समें सरकार आपूं गै ड्राइविंग सीटै पर बैठी गेई ही। एह् उस समें दी शायद मंग रेही होग, पर हून समें बदली चुके दा ऐ। पिछले 7 ब'रें च देसै च एह्दे लेई प्रयास बी बधेआ ऐ जे देसै दे लोकें गी गैर जरूरी कनूनें दे जाल, गैर जरूरी प्रक्रियाएं दे जाल थमां मुक्ति दोआई जा। हुनै तगर देसै दे सैकड़े पराने कनूनें गी खत्म कीता जाई चुके दा ऐ। कोरोना दे इस समें च बी सरकार ने 15,000 कोला मते, 15,000 कोला मते कॉम्प्लायंसेस गी खत्म कीता ऐ। हून तुस दिक्खो, तुसें गी बी तजुर्बा होग, कोई इक छोटा सरकारी कम्म होऐ, केईं सारे कागद, बार-बार कागद, इक गै जानकारी, नेकां बारी इ'यै चलदा रेहा ऐ। 15,000 कॉम्प्लायंसेस गी असें खत्म कीता ऐ। तुस सोचो, 200 साल पैह्ले, इक मिसाल में देना चाह्न्नां, 200 ब'रे पैह्ले साढ़े इत्थै इक कानून चलदा आवा करदा ऐ, 200 साल, यानी 1857 थमां बी पैह्ले दा, जेह्दी वजह करी देसै दे बसनीकें गी मैपिंग, यानी नक्शा बनाने दी आजादी नेईं ही। हून विचार करो, 1857 थमां चला करदा ऐ। नक्शा बनाना ऐ तां सरकार गी पुच्छो, नक्शा कुसै कताब च छापना ऐ तां सरकार गी पुच्छो। नक्शा गुआची जाने पर गिरफ्तारी दा बी ओह्दे च प्रावधान ऐ। अजकल हर फोन च नक्शे दा ऐप ऐ। सैटेलाइट दी इन्नी ताकत ऐ जे फ्ही ऐसे कनूनें दा बोझ सिरै पर लेइयै देसै गी अग्गें कि'यां बधागे अस? कॉम्प्लायंसेस दा एह् बोझ तुआरना बड़ा जरूरी ऐ। मैपिंग दी गल्ल होऐ, अंतरिक्ष दी गल्ल होऐ, सूचना टैक्नोलाजी दी गल्ल होऐ, बीपीओ दी गल्ल होऐ, जि'नें अनेक सैक्टरें च बड़े सारे रेगुलेशंस गी असें खत्म करी दित्ता ऐ। मेरे प्यारे देशवासियो, बेवजह दे कनूनें दी जकड़ थमां मुक्ति, ईज़ ऑफ लिविंग कन्नै-कन्नै ईज़ ऑफ डूइंग बिजनेस दौनें आस्तै बड़ा गै जरूरी ऐ। साढ़े देसै दे उद्योग ते बपार अज्ज इस बदलाव गी मसूस करा करदे न। अज्ज दर्जनें श्रम कानून छड़े चार कोड च समाई चुके दे न। टैक्स कन्नै जुड़ी बवस्थाएं गी बी हून सौखा ते फेसलैस कीता गेआ ऐ। इस चाल्ली दे सुधार छड़े सरकार तगर सीमित नेईं रेह् न, सगुआं ग्राम पंचैत ते नगर निगमें, नगर पालिकाएं तगर पुज्जन, एह्दे पर देसै दी हर बवस्था गी रलियै कम्म करना होग। में अज्ज अपील करा करना ते बड़ी गुजारिश करा करना, केंद्र होऐ जां राज्य, सभनें दे मैह्कमें गी में आखा करना, सभनें सरकारी दफ्तरें गी आखा करना, अपने इत्थै नियमें ते प्रक्रियाएं दी समीक्षा दा अभियान चलाओ। हर ओह् नियम, हर ओह् प्रक्रिया जेह्ड़ी देसै दे लोकें दे सामनै रुकावट बनियै, बोझ बनियै खड़ोती दी ऐ, उसी असेंगी दूर करना गै होग। मिगी पता ऐ, जेह्ड़ा एह् 70-75 ब'रें च जमा होए दा ऐ, ओह् इक दिन च जां इक ब'रे च नेईं जाग, पर मन बनाइयै कम्म शुरू करगे तां अस एह् जरूर करी सकगे। मेरे प्यारे देशवासियो, इस्सै सोच दे कन्नै सरकार ने नौकरशाही च लोकें दे अनुकूल अप्रोच बधाने, दक्षता बधाने आस्तै सरकार ने मिशन कर्मयोगी ते समर्थ निर्माण कमीशन दी शुरुआत बी कीती ऐ। मेरे प्यारे देशवासियो, कौशल ते समर्थ कन्नै भरे दे, अपनी मिट्टी आस्तै किश करी दस्सने दी भावना कन्नै भरोचे दे नौजवानें गी त्यार करने च बड़ी बड्डी भूमिका होंदी ऐ। कोह्दी होंदी ऐ? बड़ी भूमिका होंदी ऐ साढ़ी शिक्षा दी, साढ़ी शिक्षा बवस्था दी, साढ़ी शिक्षा परंपरा दी। अज्ज देसै दे कोल 21मीं सदी दियें जरूरतें गी पूरा करने आह्ली नमीं राश्ट्री शिक्षा नीति बी ऐ। हून साढ़े बच्चे ना कौशल दी कमी दे कारण रुकङन ते ना गै भाशा दी सीमा च बंधोङन। मंदे भागें कन्नै साढ़े देसै च भाशा गी लेइयै इक बड़ी बड्डी बंड पैदा होई गेई ऐ। भाशा दी वजह करी असें देसै दे बड़े बड्डे हुनर गी पिंजरे च ब'न्नी दित्ता ऐ। मातृभाशा च